कैसे रांधथे बता ना। परी परोसा ले गे ना परी। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप मन के साक्षी के न्यू ब्लॉग वीडियो मा। संगवारी हो, आज नया ब्लॉग के शुरुआत होथे। आगे बढ़े से पहली चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो अपन अपन संगी संगवारी मन करा, अपन अपन भाई बहनी मन करा। तो अभी ना मैं हा हो गे हंव रेडी, नहा धो के, है ना, कंघी नहीं करे हंव, लेकिन क्रीम पाउडर लगा डरे हंव। और काबर कि 10 बजथे, तो अभी मोर भी होथे पार्लर जाए के टाइम, और मैं अभी पार्लर जाहूँ, काबर कि अब 2-3 दिन बस बचे संगवारी हो, हमन के कोर्स है वो कंप्लीट होए बर। तो ना अभी बंद करथंव, चार्जिंग लगा रहे हंव फोन में, चार्ज नहीं था। तो अभी ना चलथन। अउ संगवारी हो, मोर तो खाना सब्जी बन गे हे। आप मन का का सब्जी बनाए हो, कमेंट में बताहू है। और कहाँ कहाँ से आप मन मोर वीडियो देखथा, ये भी कमेंट में बताहू। और साथ ही साथ लाइक करे बर मत भुलाहू। और मिलहूँ थोड़ा देर बाद, चलो बने रहो वीडियो में। और हाँ संगवारी हो, मैं चलो आप मन ला दिखात हंव हमर घर के बाहर में हमर भाई मन के गैंग ह का करत रहेला, ठीक है? तो बने रहो वीडियो। बाटी खेलत हवय एती, ब्लॉग चलत हवय, ब्लॉग चलत हवय, ब्लॉग चलत हे एती, का कहथे तेला? कै झन देखा? एक, दू, तीन, चार, पाँच, छः, एतका झन, दू झन अउ हे। एन भाग गे सब कोई। अउ एती टिल्लू साहब ह बाटी खेलत। कैसे टिल्लू? एक ओती वहे बाटी चलत हे। मोला आज तक समझ में नहीं आइस, लेकिन सही थे। खेलथे अतका दूर झूल ले। ए दे, मस्त। अब बंटी देखो, डेचकी कटिंग कटवा के नहाए चलिस। पैसा लगाए हे का रे, पैसा? 7 करोड़। 6 करोड़, 6 रुपया लगे पैसा। अतका कन बाटी में। चला रे, मैं जात हूँ, बाय। अच्छा संगवारी हो, मैं हा देखे हमन के घर के बाहर हमन के ना गैंग है ना, सुबह 8 बजिस नहीं के एमन हा आके यहाँ बस बाटी खेले ला चालू कर देथे। थोड़ा टाइम होही तो धूप हुआ देरी रहथे, सूत के उठा तल गे बेर घर में रही सब कोई और सब कोई बाटी खेलथे। और अभी मैं चलत हूँ पार्लर, सीख के आहूँ, ओकर बाद मिलहूँ, ठीक है। कुछ कुछ रोज रोज नया नया आजकल ट्रीटमेंट चलत हे, तो मैं टाइम हो गे हे, देखो 3 बजत हे और मैं ना दरवाजा ला बंद कर देथंव। का बतावंव, बंटी सुते हवय अउ एकदम मंझनिया एकदम घाम, अउ मैं ओपला जाथंव साग मांगे ला। कोन कोन इसने साग मांगे जाथो अपन, मतलब मैं ह जाथंव, आप मन जाथो कि नहीं जाथो, नहीं जाथो, दाई लंग जाथंव साग मांग के। हाँ, काबर बतावंव, काबर कि ना मैं मखना साग रांधे रहे हंव, कद्दू, त मीठा मीठा लागत हे, नमक के कमी के वजह से, त मोला नहीं मिठात, त मैं ह मांगे आ गे। साग दे। साग दे यो। ए, उठ गे परी, हाँ, मोला देखते साथ। कत्ता मीठा लागत हे मखना हा। सही तो मीठा लागत हे भाई एकदम। आओ, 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 गालू पालू, गालू पालू। हमरो खा मखना, हमरो खा मखना। भाग तो का करे ले, हाँ। हाँ। एती देखा, चल उठ, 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 उठ। उठ, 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 उठ। फटाक से उठ। मीठा लागत रहिस दाई, साग हा ना परी? मीठी लागत रहिस हे। रोए के बाद, सुते के बाद, उठे के बाद रोना चालू। अरे सब पसीना। ई, चीं के रोना स्टार्ट। ई। ई के रे। 40,000 पाए हन यूट्यूब ले संगवारी हो। बता रे भूरी, कै हजार पाए हन मैं हा? बता भूरी, ती बता, कै हजार पाए हन? 40,000 पाए हन साक्षी ब्लॉगर ला यूट्यूब ले। यूट्यूब ले कत्ता कमात हन मैं हा। ए दाइयो देखा। बिजनेस मैन। हाँ, परी, तहूँ कुछ कहबे? आ तो जय जोहार संगवारी हो, तू तो। देखो, कैसे, कैसे कहथे ते भूरी हो। बतात परी, गर्मी लगत हे। अरे पंखा ह लाइट गोल होगे परी। ए परी। चलो, दोपहर को ब्रश कर दो। हाँ, दांत कै ठन हवय? दांत हवय तो? भोभली। सब सकड़ा मोर दांत ही है। आ देख ना भोभली, अब ब्रश करना, देख ब्रश तो धर ले तेला, देख ना। डिजिटल जमाना के डिजिटल छोरी। सारा ना परी? सारा मन। कत्ता गरमाथे सारा मन रे। करता मैं ब्रश करता हूँ कही ना। ना परी? मैं भात नहीं खाता, मैं पोटी खाता हूँ कही। अति सुंदर दिखथे कर मुँह हो। आओ मम, आओ मम, आओ। अरे परी ब्रश करेगी। ए बुगली, बुगली। परी चटैया गथा गे ना परी। अरे बिचारी के एंटीना पीछे नीचे ठोक दिस। हाँ, हाँ। चला परी रील्स बनाबो। चल खा ले, वही ला खा ले। खाबे हो? खाबे? हाँ, अभी ये देखो परी ला चटैया उठैया गथा धरे हे। अउ ना संगवारी हो, अत्ता गर्मी ना कि कंघी वंघी करे के मन नहीं करे। मैं अभी हूँ दाई मन के घर में, रील्स बनाबो कहत हों, तो देखथन, रील्स वील्स बनाबो तो बना सकथन, अभी फिक्स नहीं हवय। ई, देख तो, आवा संगवारी हो, आमा म खेलबो गिरे। एल पकड़ तो परी, एल पकड़ तो, ऊपर तोड़, ऊपर, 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 ऊपर। परी, देख। एला पकड़ ना, मोला देख तो। बेंदरी। गिया, गिया, परी गिया, आजा, आजा गे दे। मोला मत देखा। दे ना। संगवारी हो, दाई काय करत हे? दाई काय करत हे सो? पोती लगाथंव, साग रांधेंव। पोती लगाथे करहिया मा, अउ परी हा कहत हे। कहि दे तो परी, ए परी, एती परी पवा हेवय। अउ एती दाई पोती लगाथे, सब्जी बनाही। कोन कोन लगाथा इसने चूल्हा म रांधे म पोती, कमेंट म बताहू। अरे परी के चोंगा चलत हे, नहीं लगा देथे पोती तोला, है ना? ए देख रोवाथे। दे आ जाहू, जामुन दे, जामुन। नहीं, सब मैं खाना नहीं, कइसे एक ठन। सब कोई खाएगा। मैं कइसना खाऊं, मैं देसना खाऊं। नहीं, सब बांट के खा। थोड़ा सुंदर वाला खाना। सब बांट के खा। ए। वॉश कर ले। मैं रुक प्लेट ला दूं। ए, का वाला जामे पूरी? रुक, रुक, मोर फोटो। जामुन धुलत हे। ए, कै रुपया के जामुन हे वो? ई जामुन को खा लो। एती देख, देख, एती देख। ले, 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 जामुन ले, ले। परी, इधर देख। गधी परी। ठूस ले, ठूस ले, ठूस ले जामुन। आ जामुन खाही। चल पूरा सना डाले हे चो। सबे अच्छा है भूरी। नमक के साथ खाना चाहिए गा। हाँ, नमक ले लो। कच्चा कच्चा लगी ना? फायदा नहीं करे, नमक खाओ। लेकिन एक ठा छोटा वाला जाम ला, हमन छोटे छोटे रहन ना, त हमन हा ला राय जाम कथे, बड़े वाला जाम, अउ ना छोटा वाला जाम ला चिराई जाम कथे। अभी कुछ दिन बाद खाए जाने वाला हन, इरादा म हन। अहे, तो कौन? एकर मुंह देखा, कैसे करत हे। पुचकी हा। दोकर मुंह देख, कैसे देखा थे तू? ए पुचकू, नवा टेक्निक खाए के। भले लाल दिखा थे, अच्छा है सब। एती देख पुचकी, ओसने खाथे जामुन लो। देखा तू ना। भूरी पब्लिश करथे। ना हुई? कबरी चिदी जाम खाथे। परी हा, परी हा, परी परोसा ले गे ना परी। नहीं खाना, दादी कहाथे। कस्सा लागत हे। अरे यार, मोर पीछे कैमरा एकदम मस्त आत भूरी। पता है तू हे, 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 गपली। हाँ। खा ले, खा। ओ, हमन के भी सब कोई के खा पी डारेन। अब लेकिन ना, परी है ना, देखो, एक ठे जामुन ला कै घंटा ल पुरोवत बिचारी हा। ओ कोती बर दिखात हा हमन पास से। परी, ए परी, ए नीनी परी, नइ दिखत हवय। एक ठन जामुन ला, अउ नीचे में गवा गवा खाथस का ओ? हैं? देखा तो मुंह काला कैसे करथे। लेके आओ, पानी भरबो। मैं लेके आथंव ना, ठीक है। चलो, बहुत जामुन आमुन खा लिए ना, पानी वानी भरथन, काबर कि एकदम शाम हो गे हे संगवारी हो। थोड़ा देर बाद मैं ना बाल ला कटा के ना, मोर लगथे ना थोड़ा थोड़ा छोटे हो गे मोर बाल हा, सामने कति के छोटे हो गे, वैसे बढ़ही कुछ दिन में संगवारी हो। अभी फिलहाल पानी भर लेथों, मिलथों बाद में, है ना। ये पानी भरथन, फिर मिलथों। हो देखो, चुकचुक मन घले लायन हमन हा। बनने वाला है कटहल सब्जी। और मोबाइल के पेपर ला चिपका दे हे भूरी। मोला तो ना नहीं काटे आथे, मैं कभी बाबू काट के काट के भा दे। चल चल, बकथे ओ देखना। रथिया हो गे पूरा काटत काटत तोर भूरी लाट परे। परी ट्रैक्टर ट्रैक्टर, एती देख, एती देख, ट्रैक्टर ट्रैक्टर। बता ना, कैसे रांधे, बता ना। तो अभी आगे हमें किचन और पूरा कटहल साफ हो गे हवय, लेकिन अभी खाना बनात हे और मैं हा भात ला पसाहूँ और साथ ही साथ प्याज लहसुन के पेस्ट वगैरह बनाहूँ, तो टाइम लग जाही ओकर लिए। तो चलो बने रहा वीडियो में, मिलथों थोड़ा देर बाद प्याज लहसुन के काट पीट के, मतलब कि अब भातो ल पसाना है, काबर कि उफनात हे संगवारी हो, और मैं हो गे एकदम पसीना पसीना, बाल ला बांध लिए रील्स बनाए के चक्कर में, खोले लटपट एक ठो रील्स बनाहां करके, बट वो नहीं हो पाइस। तो चलो कोई बात नहीं, दूसरे दिन बना लेंगे, है ना। तो वो भी ये दे उफनात हे, कहते छा ना मैं उफनात हे। अब मम्मी उफनात हे भात हा, आज इंडक्शन में बनात हों। दो चार दिन ले ना मैं हा, दो चार दिन का, पूरे 2 महीना मैं चूल्हा में खाना बनाया। अभी अभी ये दे इंडक्शन में बनात हूँ, लेकिन कल से सुबह फिर से चूल्हा में बनाना स्टार्ट करहूँ। तो जल्दी जल्दी में टाइम नहीं मिला संगवारी हो। और अभी वो तो मोर कटहल के सब्जी बन के रेडी हो गे हे, बट मोला संगवारी हो मोला बनाए नहीं आए, तो मैं जिसना पाए उसना बना दिया हूँ, काबर कि एकर बारे में मोला उतना नॉलेज नहीं है। तो चलो, कटहल के सब्जी बनात हेवय, अउ मोला बनाए नहीं आए। आप मन ला बनाए आत होही तो आप मन रेसिपी मोला कमेंट कर दू, है ना। मोला तो नहीं आए बना, लेकिन मैं ले से अलवा जलवा काम चलाऊ बना लेथंव अपन खाए के पुरता, कोई मास्टर शेफ नो हों मैं हा। तो अभी वीडियो ला यहीं बस एंड करथन। अभी छत में जाहूँ मैं सोए बर फिर से, आज गर्मी के दिन तो जानतो हो ना, है ना। तो वीडियो ला यहीं बस एंड करथन। चैनल ला सब्सक्राइब करके ही जाहू और इतना दूर तक देख डारे हो तो लाइक करके ही जाहू। और मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।